पकड़। एक बात तो सै दिव्या, अपणे सासू होती ना, अपणे दुख सुख तो बांट लेंदे कम तै कम, है ना? या तो सही। देख राम जी बरस के इब तू मेरे तै कह ले है, मैं तेरे तै कह ले हूँ। अपणे घर में कोई बड्डी स्याणी सै ए कोनी, जो आपी नै घटी बधी की बता दे, समझावै कि यो काम करणा, यो ना करणा। देख, मैं न्यू कहती, राम जी बरसन तै सारे धांसे गिल्ले हो गए, है ना? इन्हें सुखा चालांगे। तू तो कहवै थी, तन्नै मेरी सुणै सै, कोन्या सुणती। सारी सुण ली, अब न्यू बता, इतने दिन काट दिए और दिन निकल जावेंगे। और रही बात घर में बड़े की, बाबू न्यू कहवै था, तेरी बुआ आणे की कहवै है। मैं कहा, बाबू बुला ले। बुआ तो बुआ की जगह हो सै दिव्या, सासू तो सासू ए हो है। इब कोई माणस आ जा बड्डी उम्र का अर बाबू ना हो घर नै, आपी दोनुआं नै, के तू बोलै के मैं बोलूं। माँ होती तै माँ बाहर लिकड़ के यो तो जवाब दे दे कि कोन्या घर नै। तेरी बात मानू हूँ आशु, माँ होती, माँ होती जब अलग बात थी, सै कोनी तो कित तै ल्यावां माँ, जिम्मेदारी तो अपन समझणी पड़ेगी। वा बात तो तेरी ठीक सै, ये पड़ोसियां नै देखिए, माता मसाणी धोकै, बार त्योहार पै सासू नै गैल लेके जावै, किते मंदिर में गैल जावै, जागरण हो तो जागरण में सासू जावै। इब आपी ना किते जाण जोगे अर ना किते सुथरी ढाळ बार त्योहार काढ सकां। आपी नै किसे बात का ज्ञान कोनी। ठीक सै, पर तू क्यों जी ठावै इस बात का? मन्नै भी देख कितने दिन हो गए आई नै, आपां दोनों राजी रहवां ना। और वा चाची, वा संतरा सब किमे बता दे, उसतै बूझ जा जब। इब ना सै तो ना ही सै। फेर बाबू भी कोनी कहंदा, बेटा थम इस चीज का ज्ञान कोनी, वो न्यू कह दे, बेटा थारे पे बणे जो कर लिया करो। बाबू तो भगवान की दया तै आपी नै जमा देवता मिल रह्या सै। बिल्कुल। अर एक बात और, माँ धोरै फोन करके तो बूझ ल्यां हां किमे न किमे कि माँ के करणा, के ना करणा। तो सही। अपणी भी किस्मत में सासू लिखे ना राखी थी, है ना? कोई ना, ना सै तो उसतै बूझ के देख, किसे कै होवै तो कदर कोनी जाणै अपणी सासू की। या ही तो बात सै। इब उसनै देख ले, परला पाना में आपी काल जा रहे थे आईब्रो बणवाणे, जब देख ले आपकी सासू को क्यूकर मारै थी। अर म्हारै तो कह रही हूँ, किसे कै माँ होवै कोनी और हो तो उसनै कदर कोनी। उसनै कदर कोनी। देख, सारा टाइम यही बिता देगी। चाल घर नै। चाल, धार भी काढणी सै। और चाल, तो मैं ठा के ले आऊँ हूँ। देख, इब आई है और कितना जी दे रही है, माँ कोनी, यो तो शुक्र सै। खुद की माँ है, वा खूब राजी रहे है, सासू कोनी। और हो जिसनै कदर कोनी, मैं तो न्यू कहूँ, बस म्हारी बणाई राख राम दोनों दौर जिठाणियां की, और किमे ना चाहिए तेरे पै। अरे रुक जा 2 मिनट, वो बढ़िया चा बणा के ल्याओ भाई, और पींदा आऊं तेरे धोरै, जल्दी लाग रही मेरे यार, रुक जा। ले बाबू चाय। ले आई बेटा? और? ले बेटा। दिव्या। किमे खाण का भी लाऊं के चाय के? ना बेटा, बस चाय पीऊंगा इब तो, फिर रात नै रोटी ही खाऊंगा। है बेटा, कई बार मैं न्यू सोचूं हूँ, देख, मन्नै कितने अच्छे कर्म कर राखे थे। थारी सास तो सै कोनी, और मेरी दोनों बहू कितनी भागवान आई सै, कितनी सेवा करे हैं। बोलण तै पहले सारी चीज जो नै, रोटी पाणी, ताता पाणी, कपड़े धो धाए, प्रेस आयो है, सारा गाम तारीफ करे बेटा थारी। मैं तो न्यू कहूँ, थारी सासू किते सुणती हो नै, देखती हो, तो बड़ी राजी होगी। और बेटा, उसके कर्म में सुख कोनी लिख राख्या था। आज जो जिंदा होए नै, तो फूली नहीं समावे। बेटा, ठीक सै, सारा गाम बड़ाई करे थारी। और मैं तो न्यू कहूँ, भगवान सबके इसी बहुआं होवै। ये तो बाबू नसीब सै, जे आज माँ होती तो हमनै भी माँ का प्यार मिलता। अब माँ कोनी तो कर के सकें। और रही बात म्हारे रहण की, संस्कार म्हारे भी अच्छे और किमे राखण के संस्कार बाबू थारे भी बढ़िया है। ना तो थारे बेटे किमे कहते और ना हम फालतू बोलां, बस उसे ढाळ अपणा घर बढ़िया चाल रहा है। बेटा, वो रामफल कह था, न्यू बोला, देख राजबीर, मन्नै के खोटे करे थे, दो बहू सै, जूत बाजी जा है, न्यारी न्यारी कर दी, तो भी जूत बजाओ सै। रोटियां पै जूत बजा ले, खाणा पै जूत बजा ले, सब क्यां पै जूत बाजी जा है। मन्नै भाई, मन्नै तो कोई अच्छे कर्म करोड़े थे पिछले जन्म में, जो मेरे इसे बढ़िया बालक आए हैं भाई। मेरा घर तो स्वर्ग बना दिया भाई परमात्मा की दया से। बाबू, रोज का कलेश के घर में अच्छा रहा है? उनके तो रोज न्यू ही गम होया रहे हैं। और दूसरी बात या, बेरा है बहू आपस में किस तरह जिदे हैं। ना तो वे सासू नै, उनका तो सासू सै, जब भी उन्हें सासू की कदर कोनी, उसका मरा पीछे उन्हें बेरा चलेगा घर का ताला के होया करे। बेटा, बूढ़ा बूढ़ी तो घर की रुखाळ करण नै हो सै। वही तो कहूँ। घर का ताला हो सै, किमे न किमे बढ़ोतरी करे हैं, घटाओ थोड़ी सै। लेकिन या बात कुण समझाओ बेटा, आजकल का जमाना बड़ा खराब सै। लेकिन बेटा, मेरे नै देखो ना, तो मैं न्यू कहूँ, हे भगवान, तन्ने मेरा सुरग में साझा कर दिया, मेरे बालक इसे आगे। अर ये बेटा, तेरे माँ बाप के, थारे माँ बाप के संस्कार अच्छे दिए ओड़े सैं। या तो सही। हाँ। मैं न्यू कहा करे, बेटी की माँ घर उजाड़ दिया करे, इसी शिक्षा दे दे हैं। चौधरण म्हारी तो इतनी बढ़िया सै, कदे भी फोन करेगी तो इतनी सुथरी सुथरी बात करेगी। न्यू कहेगी चौधरी, मेरी छोरी मन्ने सही समझा के भेज राखी है, अर किमे सेवा नहीं करे ना तो फौरन बता दिए। हाँ, बाबू कहेगी, मेरे ते न्यू कहेगी, जो देख लिए, कदे तू करके भी बोलगी ना, गाड़ दूंगी तन्ने ठा के ना। मगर ना माँ, इसी कोई बात कोनी। ना है बेटा, इसा भगवान क्यों मौका देवे? न्यू कहा करे बाबू, बेटी सीखे बाप घर और करे आप घर। जो हमने पीछे संस्कार बढ़िया ले रखे हैं, तो यहाँ क्यों बेइज्जती करवावांगे? बाबू, तुम न्यू कहो थे बुआ आओगी, कद सी आओगी बुआ जी? बेटा, मन्ने आदि धोरै फोन करया था, न्यू कहता मामा बस में बैठ लिए, 1-2 घंटे में आ जाएंगे बेटा। ठीक सै बाबू, बुआ सुबेरे की निकली ओड़े है, भूख तो लाग रही होगी, किमे बना लूंगी ताई खाण का, ठीक सै? ठीक सै, ले मैं भी जा आऊं गाम में, दो बार फोन आ लिए सरपंच के, ताश आले बाट देखते होंगे, अर वो छोरी आओगी, आंधी न्यू गई, मन्ने बेरा है घर ना पावे ही कोनी। हाय, देख इंस्टाग्राम पे के सुथरे सुथरे फोटो आवें, है ना? यो सुथरा है मेरा, है ना? हाँ। हाय, हाँ। सासू। बुआ, राम राम। हाँ, राम राम बेटी। आई बेटी, कोई बड़ा छोटा बतानिया कोनी, तो बारणा के स्यामी बैठी जो कुआड़ खुले छोड़ गई। बुआ ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। थारी सुनाओ। बस बुआ, ठीक सां। थारा फोन बाजे सै बेटी। राम राम। हाँ, मैं चा बना के ल्याऊं बुआ। बुआ, फिर मैं तो सिरहाने बैठ गई। बेबे, आजकल सिरहाने के सर पर बैठने नहीं। बैठ जा। बैठ जा, बैठ जा, कोई बात नहीं। तीन खट्टा के को सिरहाने को बांध। और सुनाओ, दिक्कत तो नहीं? बेटा, बहन का दिक्कत नहीं है। हाँ, हम तो सारे ठीक ठाक हैं। थारी सुनाओ। हम भी राजी हो, तुमने देखो भी राजी। अच्छा, मेरा भाई भी बोल रहा है। मन्ने तो बेरा ए था, मेरा भाई टाइम पे कदे पाया भी सै। हाँ, जिब कदे भी बाट ना देखा के ले मेरी भाण आवेगी। बुआ, बाबू अड्डे कानी गया ओड़े है, पर न्यू है सरपंच का दो तीन बार फोन आ लिया था, वो उनके घरां जाके फिर जाओगा अड्डे पे। ना ले बेबे, काम लिकड़े आए रह सै किमे न किमे, और फिर घर ना भी क्यां का सहारा रहो, के जी लागत है। हाँ। मेरी भाभी और तो न्यू पोली में बैठे रह, अपनी सौ बतलाऊंगा रे। या तो सही। बहुआं धोरै तो बैठा भूंडा ही लागे। ना, बाबू तो बाहर खाट घाल के बेशक बैठा रहो, भीतर कोनी आवे। और फिर वही बात, हम चाह पानी बाबू ने ते पकड़ा दे। हाँ। अच्छी बात सै बेबे, सेवा करया करो, हैं? तम सेवा ना करोगे तो और कुण सेवा करेगा? बुआ जी, डट के देख ली, थाने बेरा चाल जा, खूब सेवा करे। हाँ। चाह ले ले बेटा। हाय आशु, तम तो बेबे बहुत समझदार होगी है। और के बुआ, समझदार तो होना ही पड़ेगा। जिम्मेदारी समझदार कर दिया करे बुआ जी। ठीक है बेबे, जब हमारी भाभी हो तो तुमने क्यां की चिंता है, बाहर भीतर का ना सब कहे का, किसी का कान में गित्ता में सब कहे में आप चली जांदी हैं। कमी तो सदा ही रहोगी बुआ, पर करां के? उस कमी ने तो पूरी कोई कर नहीं सकता, पर जिम्मेदारी तो हमने समझनी पड़ेगी अपनी। हाँ, या बात तो सही, पर इब मैं आ री सूं ना, इब मैं डटूंगी भी ना 20 दिन। अच्छा। जा कोई ना। बढ़िया है बुआ। या तो बहुत अच्छी बात है। हाँ। और घर में सारे ठीक सैं बुआ? हाँ, तो मामा म्हारा भी जी लाग जाओगा। और के? आदि ने भी गैल ले लिया, छुट्टी पड़ रही थी इसकी कॉलेज की। मखा चाल भाई तू भी हांड आइए। बढ़िया है बुआ। पर इसने तो इस फोन ते ही फुर्सत कोनी, किसे ते बोले भी कोनी। आदि खातर किते छोरी देख ली के? भाण तम देखो आदि खातर छोरी, थारी रिश्तेदारी में किते थारी बुआ भाण भतीजी किमे हो। और के? और आजकल के बाळकां के टाइम से इस फोन के अलावा किमे कोन दिखे बुआ। और तमने एक बात का और बेरा सै के, मेरा आदि पुलिस में लागेगा। अच्छा। बढ़िया है बुआ फिर तो। या तो बढ़िया बात है। तैयारी करण लाग रहा सै। देखने की जरूरत सै फिर तो। आपके रिश्ते आ जाओगे। बेबे, वो शर्मावे घणा सै, रोज प्रैक्टिस प्रैक्टिस के कह्या करे, वो करे सै, और वो लिस्ट में नाम भी आ रहा इसका। हाँ बुआ, वो तो दिखे है। और मैं न्यू कहूँ थी, मेरे काका की छोरी है, बीए में है फिलहाल। तन्ने ठीक लागे तो बुआ बात करके देख लिए। बेटी, मेरा आदि की हाइट देख ले, छोरी बराबर की ल्यूंगी, और सुथरा देख ले कितना सै, इस तै की छोरी ल्यूंगी, तेरे बरगी सुथरी होनी चाहिए। मेरे ते भी सुथरी सै बुआ, पसंद करके दाऊ देख के ना जब रिश्ता करिए। क्यों, मेरा भाई थारी दोनों की हाइट हुइट देख के ना अर जिब ल्याया था ब्याह की, तो मैं भी क्यों ना देखूं? बिल्कुल बुआ। हाँ, बढ़िया देखना चाहिए, न्यू ही थोड़ी ना दूसरे की बेटी घर में लाई जाए। हाँ। आए बुआ, उस दूसरी बहू का बाळक होंदू था, हो गया के बाळक? बेटी, उसका ही बना होया सै। अर वा सै डॉक्टर ने भी टेम दे राख्या सै, वो के काकरे डेट बता राखी सै, 23 तारीख ताईं होगा। अच्छा, जिद्दे तो आगी, ना तो कड़ा टेम था, मखा बालक होया पीछे। न्यू सै कि वो दौर जिठानी दोनों कर ली सै आपस में। अर वा बड़ली समझदार बहुत सै मेरे बहू। अच्छा। वा न्यू बोली, "हाँ ड्या तू माँ, अरे हम संभाल लेंगे गैल, तेरे फिर फोन कर देंगे, आजकल तन बेरा ए सै।" और के, इसका ब्याह होया पाछे तो तीनों जणी आपे संभाल लेंगी। और यो तो ले बेरा ना बेबे, पार गेरेगा किसी के, तो लाडा में इतना पड़ रहा सै, घणा बिगाड़ रख्या सै मन्ने। ठीक सै, अपनी बन्नो ने गैल लिया जाओगा, सरकारी नौकरी का के फायदा। ठीक सै बुआ, मैं रोटी टुक का कर लूँ काम। हाँ, कर ले बेबे। पनीर मैंने बना रखा है। ठीक है। हाँ। पनीर की खाओगी के बुआ? बेबे, पनीर की ये खांगी, पीहर आ रही सूं। हाँ तो। ठीक सै। हाँ। चरचरी है बुआ न्यू तो। चरचरी कोनी बुआ, तो घणी। बना लिए। ठीक सै बेटी, न्यू सै आस बोल ल्यांगी, महीना 20 दिन डट जाएंगी, और जब बीच में बालक होने लग गया उस बहू का, तो चले भी ना जावा। बुआ, ठीक तो है, फिर तो जाना पड़ेगा, फिर कितना टाइम लगेगा? ना फिर तो न्यू कहोगी ना, इस पोता ने कौन डाटेगा? बेबे, पोता पोती तो मालिक का हाथ में सै, चाहे पोती हो जाओ, चाहे पोता हो जाओ, सुथरी ढाल हो जाओ बस। या बात तो बढ़िया है। बहू बतेरी कामर सै मेरी, हैं, खूब सेवा करे सै, आपे सारा काम कर ले सै। अर यो सै मेरा तो निठल्ला। ये निठल्ला है। कॉलेज तै घर, घर तै कॉलेज, फिर आपके भाईलां में, फिर यो घर ना आ जा तो यो फोन। पेपर दे राख्या अगले ने, लाग जाओगा। ठीक सै, मेहनत करे बालक, लाग ही करे। बेबे, मेहनत बहुत करी सै, अर मन्ने भी खुआण प्याण का बहुत ध्यान राख्या सै। बढ़िया सै, खुआणा प्याणा भी चाहिए। और वो न्यू कहती, रोटी राटी खा के रामफल हर कानी भी जाके आओगे के? हाँ, ये जाके तो आऊंगी। तन्ने बेरा सै छोरी छारी आओ, जिब गाम के रूख देखण ने जी करया करे, जी तो सारी करे। चाची, ताई, बूढ़ी बत जीवां सै मेरी भी। ठीक सै। मिल आऊंगी। बुआ जी, रात का जागरण है मंदिर में, अब थम आगे तो चाल पड़ांगे, नहीं तो हम कित जावां दोनों बाण। बहुत बढ़िया। और मेरा आदि तो भजन गाओगा उसमें। अच्छा। और ये तो मंदिर में भी भजन गा के करे, इन्हें शौक बहुत सै। अच्छा, ये तो बहुत बढ़िया बात है। हम भी जावांगे आज जागरण में, सुन लेंगे फिर इसके दो भजन भी। हाँ, करे बेटा। और सुने? हाँ। कदे उस संदूकड़ी में तै काढ़ के ना पुराने गुदड़े भी ना उठे सा दियो, बढ़िया बढ़िया सूट लेके जांगी इबके। और सुन, और तो और तेरे फूफा की भी धोती कुर्ता ल्याके दियो। न्यू बता बुआ जी, आज ताई संदूक में तै दिया सै के हमने? पहरण जोगा भी कोनी दिया सै तमने आज ताई। और मैं न्याऊ ना पहरूं, सूट देख ले, यो 2500 का सै। आए गेड़े दे दियो सै इसा का, उसने संदूक का बगांदी हांडी जा। न्याऊ कदे ना पहरया मन्ने। बुआ जी, हमने न्याऊ दिया भी ना है, आज ताई बढ़िया दिया, और हमने तो देण की बात दूर, बाबू बैठा है, वो आपे तन्ने बाजार में दिवा के लिया आवे है। और जे या ही बात सै ना, आपके बाबू के गैल चली जाइए, जो तन्ने अच्छा लागे ना, 10-5 जितने भी सूट लाओ, अपने खरीद लइए। एक बात और सुन ले, बाजार में तो मैं आज ताई कदे गई कोनी सूं, इब ताई तमने पूर दिया उसा ए लेगी, अर इब मैं वो पूर ना लेके जा, कदे तू बांध रही है दोसे की साड़ी, इस तरह ल्या दे गाबा। मेरी बात सुने, मेरे बहू आ री दो, ठाडे ठाडे घरां की आ री सै दोनों, अर इब आदि का आ जाएगी। अर सै ना, यो पूर लेके जांगी ना, बहू देखेंगी झोला में, के ल्याई सै पीहर तै, नाक चढ़ावेंगी, न्याऊ ना तो लेके जा, अर ना न्याऊ मैं छोरियां दिया करूं म्हारियां ने। ठीक है बुआ, इसका मतलब तो यो होगा, जापे में जो छोरियां होगी, उसकी सारी तिल आड़े तै लेके जाओगी। तो लेके क्यों ना जांगी? मेरे भाई भतीजा कते ना लेके जांगी, तो और कित्ते लेके जांगी बाहर? बुआ, न्यू बताओ, हम नाटां थोड़ी ना हैं, हम कहन लाग रहे खुद, म्हारी गैल चाल पड़ी बाजार में, जिस पे सूट पे हाथ धरे, चाहे 2500 का हो, चाहे 7000 का हो, तन्ने दिवा के ल्याऊंगे। हाँ, न्यू भर ले, हाँ। अर लेके भी पूरे 10 जांगी पर। 11 ले जाइए, राजी। हाँ, बस राजी होके जाइए आड़े तै। और आई ने देर ना हो जाए, पहले जान की बात कर रही है। ए बेबे, बताई रे, बालक आली आंट लाग सके सै, अर जाना पड़ सके सै मन्ने। ना वा बात है। आगे। हाँ, हांडी जा कर भाई, तो लुकदा है। के हांडी जाऊं बेबे? ले बेटी, इसमें सेब संतरे सैं, फ्रूट ल्याई सूं थारे खातर, खा लियो दोनों बाण। मैं उसे रिश्ते पर लेके आऊं थी। एक्शन। खा लेंगी दोनों बाण। और तू रे, तन्ने न्यू बेरा था, अक बेबे आओगी, पहले ही लुक जा, लुके तो पंडा छूट जाएगा। ए, कित लुक रहा था? तू तो बावली बेबे है, और सर पुचकारा तन्ने मेरा, बड्डी बाण सै। मैं तो छो मोर जी ले पुचकार दूं। ले, पुचकार, माँ की जगह सै तू तो। वा बात तो ठीक सै, पर तू न्यू बता, कित जा रहा था, के था वो सरपंच, सरपंच की बताऊं थी, उड़ै जा रहा सै। ए बेबे, गौशाला खातर पंचायत कर राखी थी गाम में। अच्छा। हाँ, और वो चंदा लिखवा के आया सूं। अपने गाम में गौशाला बन गई। ए बेबे, गौशाला खातर जमीन दी सै एक ने, और इब चंदा इकट्ठा करण लाग रहे हैं, तो गाम की पंचायत कर राखी थी भाई, कौन कितना देगा। मैं तो बेबे माँ और बाबू के नाम से लिखवाया 51,000 रुपये। बहुत बढ़िया करया। अर यो तो धर्म का काम सै, बहुत अच्छा काम करया गाम आळ्यां नै भी जमीन देके नै। अर मैं तन्नै कहूँ सूं भाई कि मैं दान पुण्य तूड़ी ताड़ी गिरवांदा रहिए। के कमी दे राखी है भगवान ने, सब किमे दे राख्या है बेबे। फिर मान ला भाई, क्यों नीचा देख्या? समाज कम से कम 24 घंटे नू तो कहेगा, हाँ भाई, फलाणे ने इतने दिए। अरे गौ माता में तो कई करोड़ देवी देवता का बास होया करे सै। बेचारी कोई किस्मत आला दान करेगा। वो भी बेचारी धक्के खांदी हांडे बेबे। भाई, इब यो कलयुग सै, गायां की अर मायां की कदर घाट ए रही सै। गां लठ खांदी हांडे सै, माँ आश्रम में पड़दी हांडे सै। बेबे, पहले गां राख्या करदे, अपणे 10-10 बंधी रहा करदे उस टेम, माँ बाबू के टेम में, हैं? ठीक बात है। दूध और घी नावड़े ना करता अपने घर में, तेरे तो ध्यान सै। थी, जिब भी थी दो गां तो। और के करां बेबे, वक्त बदल गया, समय बदल गया। तू सुणा, घर में सारे ठीक ठाक सैं बाळक? हाँ, जमा बढ़िया सां, कति मौज में सां। और भाई, मैं खाली गेड़ा मार आऊं सूं, बिना 20 दिन खातर आई थी, पर बहू के बाळक होंदू सै। हाँ, तू मन्ने बतावै थी बोड़िया ने, बाळक कद सी होगा बोड़िया के? भाई, 22 तारीख, 23 तारीख तै होगा, पर बड़ली बहू मेरे संभाल देगी उसने। वाह, बड़ली बहू चातर सै, स्याणी सै वा। पर न्यू कह थी, माँ, देखी माठ तो लागी, तो बुला लेंगे, ना रह आइए। आधी ने भी घर ले आई सूं तेरे भाणजे ने। किस आधी? वो उसका फोन फान आ रहा था, वो सुणन जा रहा था बाहर। अच्छा, अरे यो किधर लग गया है कि नौकरी नाकरी की में? इसकी लिस्ट में नाम आ गया, यो पुलिस में लग गया। अच्छा। हाँ। यो तो लागे भी पुलिस वाला बरगा सै। और वो दो तो ले प्राइवेट काम करे सैं, पर यो खूब पढ़ा है। चलो बढ़िया है बेबे, पढ़ लिख जाएंगे ना तो जिंदगी सुधर जाएगी। बस भाई, मालिक की माया सै, कोई अच्छा कर्म करे और आगे आ गया। बटेऊ ठीक सै ना? हाँ, जमा ठीक ठाक है। चल कह तो दे, एक आधी बार साळे ने भी संभाला करे। वो तो इसा हो रहा सै, बस पूछे ही मत ना भाई, वो तो रिटायर होके आया पाछे, एक और पकड़ ली वा नौकरी, कड़ै जाके बैंक बैंक में सोवै सै। कित ले जागा इतना धन ने? बस मानता तो कोनी, न्यू कह साळे के करूंगा बैठ के ना। फौजी आदमी होया करे कंजूस। मन्ने बेरा सै उसका। वो कोनी खर्चै भाई 1 रुपया भी। मन्ने कदे कह दी ना, माँ अड्डा में कदे रम दे दिया कर, मैं फ्री में कोनी लूं। ना ल्याऊंगा, ल्याऊंगा, आज ल्याई दे देख। ये बात दी, बल्कि न्यू कह था, मेरी माँ माँ दुखी हो जाएंगे, हम गाड़ी ले जावां। बोला, बावळे हो रे सो, कितनी दूर जाणा सै, मोटर में जाओ। हाँ, 2000 का तेल फूक गया ना उसका। हाँ, मोटर में आए फिर के करां। चल ठीक सै, कोई बात नहीं। बोड़िया और ने कह दे ना कि बना देगी, खा ले एक ने। भाई, पनीर की सब्जी बना रखी सै, हाँ। रोटी बनाण लाग रही सै, ले खा ली हूँ गरम गरम, आजा तू भी खा ले। खावां बेबे, बोड़िया बहुत भागवान आई सै भाई। हाँ भाई। कोई अच्छे कर्म करा के दे। दुख एक बात का है, तेरी भाभी कोनी रही बेबे, बस। वा उसके कर्म में सुख कोनी लिख रखा था भगवान ने। भाई, अच्छी किस्मत लिखवा के आ रहा था। हैं? तो ये बहू बढ़िया है, ना तो रे रे माटी हो जांदी। सारा गाम गुआंढ सराहवै है न्यू भाई, तेरे बहू देखे नहीं इसी हमने पाई कोनी किसे के भी। ठीक सै भाई, रोटड़ी खा ल्यूं गरम गरम। खा ले बेबे, खा ले, और मेरी भी घलवा दी आड़े। हाँ, ले, मैं ले आई। हाँ, और आधी ने बोल ले, वो फोन फान करवा ले। ठीक सै। न्यू रोटी खा ले भाई। ठीक करया, बेबे आगी, कई दिन हो लिए थे, मैं तो लिकड़्या को जाने। अरे राम। ओहो, पाणी तो भर लिया, नाली ने धर दूं साफ करके। हाँ, ये तू आड़े पाणी भरण लाग रही सै, मैं उड़े टोहण लाग रही थी तने। पाणी तो भर दिया बुआ, मखा नलकी ने समेट के धर दूं। हाँ, ठीक सै, घाम में टूट जाएगी। और के? चातर बहुत सो तम तो, सारा काम सगवाई राखो सो दोनों की दोनों। पर एक बात तो देखी बेबे, मन्ने कई दिन हो गया आई ने, वा जिसमें बड्डी सै, पर बड्डी आला कोई फर्ज ना निभा री। के बात बुआ, तेरे तै किमे कही सै के उसने? ना, मन्ने तो के कह थी, और फिर मैं के सुणूं सूं बेबे, मेरा घर रहा, फालतू बोलेगी, मेरा घर चली जाएंगे, ठा के झोला। या तो सही बुआ, किमे इसी बात तो ना कह दी सै बुआ, जिससे तेरा दिल दुख्या हो। ए बावळी, मेरा के दिल दुखावै थी, दिल तो मैं दुखा दूं उसका, जो मन्ने के बोल दे तो वा, हिम्मत सै उसकी। बुआ, तेरा ये डठोरा देख के भी मन्ने मेरी दादी की याद आ जा है, सेम न्यू ए डठोरा करे थी। बात सुण, मन्ने तो इसा लागे सै, वा तेरे पे काम ले सै सारा, अब तो बचा ही बहुत सै काम ते। ना ना बुआ, इसी तो किमे बात कोनी, वा भी काम करवा दे गेल लाग के। ए बेटी, तू तो भोली ए बहुत सै, तने बेरा सै, वा मन्ने देखी, रोटी बना की, सब्जी बना की, लेके फोन बेड पे बैठ गई। मन्ने उस ताई कही, हाँ ए, यो पोछा मार ले, माखी बैठण लाग रही फर्श पे। बोली, आप कर लेगी वा। ए बुआ, कोई बात ना, बड्डी सै आखर में, मैं कर दूंगी, सासू बरोबर सै, के बात हो जाएगी? तेरे तो 2 ही साल पहले आई थी और मेरी भाभी की टूमां पे, सारी चीजां पे काबू साचा कर रही है। आती जिक्र करया तेरे आगे? टूमां का तो जिक्रा कोनी करया बुआ कदे। के के था टूमां, मन्ने न्यू तो बता दे। काम तो आपकी या तै कराओ, काम तो मैं कर लूंगी, पर इसने टूमां की तो बतानी चाहिए थी मेरे तै। जिब्बे तै कहूं सूं, तू भोली रहेगी, वा तने इतनी मीठी नुए बोलै सै, कदे कोई भेद ना पाट जा। तने बेरा सै, तेरे दादा सरे ने इतनी टूम चढ़ाई थी, अर बनवाण आली मैं सूं, छन पसेली र, गजरे र, सोने की गंठी र, गलसरी र, कानां की बुजली र, निरा सोना चांदी सा। बुआ, मैं तो के कर सकूं हूँ फिर? इब सासू तो सै कोनी, या सासू ए बरोबर सै, के कह के मांगू मैं इस पे? या बात तो ठीक है सै बुआ, टूम आली बात तो मन्ने भी रोळ लागै सै, अर गलत ए कर राख्या सै मेरे तै ना बता के। तेरा आण तै पहल्या घणी ए टूम पहरया करदी, तेरी सासू आली गंठी, गलसरी सब किमे पहरया करदी। बता। तेरा आंदी ए बंद कर दी सै ना पहरनी। देख ले कितना भेदभाव मान्नै है, मैं तो न्यू सोचा करती जम्मा मेरी सागी भाण बरगी सै। हाँ, या मीठी छुरी सै, तन्नै काटण लाग री सै। अर ध्यान कर ले, अर सुण, मेरा नाम तो लिए ना, मन्नै तो न्यू बताई सै अक तू बड़ी भोळी सै ज्यां तै। अच्छा, अर सारी टूमां का तू भी आधी बंटवा ले। ठीक सै बुआ, आज यो ही काम करूंगी, मैं बताऊंगी उसनै। ठीक सै बेटी, चल नीचे चल। ठीक सै। काम करेगी बाड़े? काम भी करूंगी, ये नाली नूली कर ले तो तू, कदे वो आ जा ना। ठीक सै बुआ। मेरे तो बुआ नै टेंशन कर दी। काम धंधे की तो देखी जावै, घर का काम तो कर ल्यूं, कम तै कम टूमां में तो बरोबर का हिस्सा होणा चाहिए। ये तो सारी टूमां नै आपके धड़ में धर लेगी, आपके बाळकां के काम आवैंगी टूम तो इसके। अर मेरा रे आंसू न्यू ढील ना छोड़े, अपना हिस्सा लेके छोड़। आज तो टूमां का हिसाब किताब करके ही रहूंगी। हे बेबे, तू यहाँ बैठी और मैं बाहर देखूं, चाय बना रखी, चाल दोनों भाण पीवांगी। अच्छा, घणी मीठी नी बोले है। घणी मीठी ना बोले है? और के? किस तरह बात कर रही है? ठीक बात करूं मैं, मन्नै न्यू बता वे टूम कड़ै है? कौन सी टूम है? अच्छा, इब कौन सी टूम बताऊं मैं? न्यू बता मन्नै, पहली बात तो टूम कौन सी? और न्यू गरम क्यों हो रही है? अपनी सासू की टूम कड़ै है? वे बाबू धोरै। बाबू धोरै? हाँ। बाबू तो नाटै है। ना, ना, बाबू धोरै है। बाबू धोरै टूम ना पाई तो फेर? अरे, इबे बुलाऊं बाबू नै? बेशक बुला ले, बाबू धोरै टूम है ना तो। हाँ सच्ची, बाबू नै मेरे ताईं दे दी थी। देख कितनी झूठ बोलण लाग रही सै, घणी स्याणी नी है तू। बता ना, के करना है, टूम चाहिए के तन्नै? टूम क्यों ना चाहिए, आधी टूम मन्नै भी चाहिए। जब आधी के करेगी तू, सारी ले ले। क्यों, सारी का के करूंगी मैं? देख कितनी मीठी बोलण लाग रही सै, इब सारी ले ले, पहला भेद भी ना दिया टूमां का। न्यू बता, इस घर में चीज चाहे सुई हो चाहे टूम हो, बांट तो कोनी राखी, जितनी मेरी उतनी तेरी। अच्छा, जितनी मेरी उतनी तेरी, धरै तू सारी, हैं? अर मन्नै आज लग ना बेरा कि टूम कितनी सी है। सब क्यां का भेद तन्नै है? सब क्यां का भेद मन्नै? अलबारी का ना संदूक का, किसी चीज का मन्नै ताला ले रखा है? तो किते चीज धर देगी, वा मन्नै ना दिखेगी, तो ताला ला चाहे ना ला। फिर? मैं तेरे संदूक में क्यों बड़ूंगी? के बात सै, के आ रहा है आज तेरे में? बात या ए सै, मन्नै मेरी बरोबर की टूम चाहिए, बात खत्म। मैं मेरे बाळकां खातर भी चाहिए। आज ताईं तो तन्नै या बात कोनी कही मेरे तै। आज कह दी ना, तो सुन ले। ठीक कहवै आंसू। अर के कहा करती पहली, देख ले बेबे, जो तू करेगी ना, वो ठीक ए करेगी। और आज के टूम के बाबत तू मेरे गैल, टूम की बात है ना, तन्नै टूम मिल जावेगी। और बता। ठीक सै, मिल जाएगी तो। अर आपका काम खुद करिए आगे तै, मेरे बस की बात कोन्या इब। ठीक सै, मैं काम भी सारा कर लूंगी। चाल इब नीचे चाल। कर लेगी स्याणी, कितनी मीठी बोलण लाग रही सै इब जणू तो बस। अर मन्नै ना पीनी तेरे हाथ की चा, पी ले अपनी जाके। कौन सा बेरा ना आंसू में आ के रहा है। जिस दिन तै वो आई है ना इस घर में, उस दिन तै बदली बदली लागै है। के करूं बुआ, मेरे तै अलग बतलावै, इस तै अलग। आ लिया। के गुण गुण करे है? आ लिया मैं तो, तै छात पर बैठी है। और? मैं तो वहां घरां जाण दे, पहले दो बात तेरे से करूंगा। आप चौबारा में चढ़ी बैठी है। चौबारा में नहीं चढ़ी बैठी हूँ, नीचे जावती आंसू खाण नै आवे है। क्या हो गया? मुंह क्या तो उतर रहा है? क्या रे उसमें? फिर तम नू कह दोगे ना, बुआ ताईं नू ना बोली है, फलाना ढिकड़ा। बुआ भी आ रही है? और? कद आई थी? बुआ जी नै आई नै घणे दिन हो गए। तो बतावै ही कोनी, फोन करा था कल भी, जद भी ना बताई। ना, मैं कहा घरे आ जाओ, सरप्राइज दे दिया थाने। ओ, सरप्राइज। और? सही है। ये लत्ते लुत्ते घेरिया है करके, छोरियां के ढाल थम गले में चुन्नी राखी जाओ। बस ये ठीक सै। और काचा छोरा रे, चुन्नी डाल के बन जा बावला सा। कोई ना। मन्नै नू बूझी है, मुंह क्यां तै उतर रहा है? मुंह नू उतर रहा है, नू कह है आंसू, वे टूम कड़ै है जो माँ की टूम है। तो बता दे। मन्नै तो बता दी बाबू धोरै, फिर मेरे एकदम याद, बाबू धोरै कोनी, फिर मेरे याद आई, बाबू ने एक बार मेरे तै दे दी थी। बोले, "बेटा, इन्नै अलमारी में धर दे।" फिर? धरी है वे। पर मेरे नू समझ में कोनी आई, वो टूम का जिक्र क्यों करे थी? फिर नू बोली, "घणी मीठी ना बोले, ना मेरे हाथ की चाय पी।" नू बोली, "ना मैं घर का काम करूँ।" अरे, चार दिन पहले तो थम इन्हें ठीक ठाक छोड़ के गया था मैं। और के कह रही हूँ मैं, ये बुआ नै आई नै 15-20 दिन होगा, जब तै वा नू ही करण लाग रही है। अरे, थारा भला हो जा। मन्नै तो इसा लागे कि तो बुआ भड़का रही है उसनै। मैं बुआ क्यों भड़कावै थी? बुआ नै के लालच है थारे तै? इसी के चीज है भाई थारे धोरै, बुआ नै वा चाहिए है? बुआ बहुत घणी करी जावे है, थम तो दौर जिठानी कोनी, थम तो भाण के ढाल रहो हो। तनु काम भाण सां, जाता रहा भाण की ढाल। बहुत घणा वो करेगी, थारे सासू कोनी, फिर भी थम सारा घर संभाल लियो हो। और उस तै के कहे, मैं उस तरह दोनों जणी बैठ सकां सां, बड़ली तो बाहर का काम देख ले, घर का तू सारा कर ले है। घणी बातां में ना आइयो मेरी बुआ के, ठीक सै? मेरी माँ जिया करदी ना जद, आड़े कोनी आया करदी इतनी। बस तो बेरा थमने भी है, थारी बुआ कितनी कसर काढ घालै। नू कसर का तो बेरा सै, नू लड़ोकली सी है। फिर मखा सुधर गई होगी इब तो। नू कहती, सारा 2500-2500 तै ऊपर तो सूट लेके जाऊंगी मैं, माड़ा सूट कोनी लेके जाऊं। नू कह तन्ने 50-50 हजार के दवा द्यां तो और घर नाम कर द्यां तेरे, आड़े रह ले। मन्ने तो ढंगी सा ही लागे, आड़े ही के रही है, सही वाड़े ही। तो कोई ना, मिलांगे बुआ तै भी। करके के मानेगी? करना तो मन्ने है। के करना था? मन्ने चौकस रहना पड़ेगा। ये बुआ और आशू के बतलावे, के नहीं। कोई ना, बूझ लेंगे। रंगे हाथ पकड़ ले जिस दिन तो मैं बुआ ने अच्छी खासी दूं, बता दी। और? हाँ, हमें रिंग में तार दूं तो डंडा दे दियो एक एक दोनों ने। अच्छी खींचूं, के कहना री बुआ सै आखिर में वा। फिर मेरा घर उजाड़ेगी, चाहे वा कोई बुआ हो और चाहे और कोई हो। हाथ घाल के लियो और फिर उसने। झांसी की रानी मत ना बने, ठीक है? झांसी की रानी मत ना बने। चल, इब नीचे ने, किमे चा पानी बनाओगी? चल। ना, कनु ऊपर ही ठा ल्याऊं गैस चूल्हा, आड़े बना लिए। गैस चूल्हा क्यों ठा के ल्यावे? खाट देख किसी ठंडी हो रही, मौसम भी बहुत जोर का, आड़े ही सो जा। नींद भी कसूती आओगी। उतर ले, उतर ले। उतर ले, उतर ले। के बात, 2 घंटे हो गए, तू ये टूम ए ना लिकड़ी है के? टूम तो काढ दी मन्ने, नू बता तू मेरे हाथ की रोटी क्यों कोन खा रही? क्यों, मैं क्यों खाऊं? आपकी पोर खा, आप पो लूंगी मैं। मेरी समझ में तो नू कोनी आ रहा बेबे, तन्ने इसी के जिद लगा रखी है? टूम की जिद कह जिद ठीक ला राखी सै, मन्ने गलत कोन्या ला राखी, ठीक सै? के टूम की बात है, घर में क्यों कलेश कर रही है टूम का लेकर ना? मेरा हक, मेरी टूम, करूंगी कलेश। फिर ले ले टूम, नाटे तने कोई, बाबू ने कह दे, दे देगा तने। देख नू, मैं अपना हाथ तै काढ के देती भी अच्छी कोन लागूं। ओहो, धर तो खुद रही, अर इब आच्छी कोन लागे है ना? तब बाबू ने कही थी, रख ले बेटा इन्ने अलमारी में, इसका मतलब यो कोनी, उसते बिना बुझे तने काढ के दे दूं। अर मेरे पीहर ते कितना सुथरा कपड़ा ल्याऊं सूं, वो भी आधा तू ए पहरे है, तने खूब फायदा ठाया मेरा, पर इब कोनी ठाण द्यूं। आशू, इसे जुबान ते कह गया करती मेरे ते, बेबे, ये लत्ते कपड़े लाई हूँ, इनमा ते तेरा जी करे जो सिमा ले, मेरी भाण बरगी है, और आज तेरे में ऐसा क्या आ गया? वाए तो मेरे ते गलती होगी। ये गलती होया करे? अरे घर में एक ते रहना बहुत बड़ा काम हो है। ना गलती कोनी, गलता होगी, गलता। ऐसा क्या आ गया तेरे में? मेरे में तो किम्मे कोनी आया, लेकिन जो कहूँ सूं ना वो ठीक कहूँ, अपने हक खातर कहूँ हूँ। आज हक दिख गया तने, आज ताई तो किम बात नहीं थी। मन्ने भी नू बता ना बंटवारा हो किस चीज का रहा है बुआ, समझा नी इसने, ये बावली बावली बात करे। के हो रहा थारे समझाण ने? के हो रहा है? के बात हो रही थारे? क्यों लड़न लाग रही छो? या फिर नू ही मने हक दे मेरा, यो कर, वो कर। ए बेबे, मने तो इतना टेम कोनी, मेरे तो घर ते फोन आ लिया। अच्छा। मने तो जाना से। Our new बता, मेरे सूट कै ल्याई छो? सूट? हाँ। सूट धरे तेरे नीचे, 11 है। 11 ल्या दिए? हाँ। चलो ठीक से बेबे। अर थाम अपनी है ना, थारे तो सुलटेगी बेटी, म्हारे तो थोड़ी सुलटे से। मैं तो जाऊंगी आज, हैं, गाँव रहियो, ठीक से? ठीक से बुआ। हाँ। उरा ना, बुआ वाली चाल काई। अब मेरे ते साची साची बताइए, बुआ ने किमे कही है के तेरे ते? बुआ के कहती, बुआ ने तो बढ़िया बात बताई से, अक टूम तू धर रही से। अच्छा, या बात तेरे ते बुआ ने बताई है, तने बेरा है? असली से वा चंडाल बुआ, आज तो पहली कोनी हुई अपने घर में लड़ाई दिखा। और सुन, तू क्या कहती, टूम चाहिए तूने? टूम की छोड़, तू जो चौधर की ताली है ना, वो भी तू ही ले ले। मन्ने ना चाहिए बेबे किमे भी, पर घर में राजी रह, गांव में इज्जत है बाबू की। ना ना दिव्या, मेरे पे गलती होगी, मैं बुआ के बहकावे में आ गई थी। सब किम तू ही राख बेबे, मन्ने माफ कर दे। माफी ना मांगे, मैं तो पहले ही कह थी, खप्पर भरनी है बुआ। मैं जब भी समझ गई थी, तेरा जेठ आगे मन्ने बताई, वो तो खुद ही कह था, या बुआ है ना घर पड़ाऊ बीरबानी है। चल ठीक से, चाल, इब तड़के की रोटी कोन खा राखी। चाल, मैंने रोटी बना राखी है। चल। भाई मेरा आ लिया घर ते फोन, अर मैं इब जाऊंगी, हैं? अर तू नू काम कर, तेरे पहले मन्ने कानां में घाली थी, अक ओ जमीन आला काम कर दे भाई, मेरे हिस्से की मन्ने दे दे। अर इब बालक स्याणे हो गए भाई, मेरी चालदी कोनी, मन्ने बालक बार बार कह से, तेरे हिस्से की जमीन ल्या माँ। आए, किसी बात करण लाग रही तू? तेरे सारे खर्चे काट दिए, भात रे, छुच्छक रे, लेना देना, ऊपर तले का कितना करे हमने? अरे, आज तन्ने जमीन दिखगी? ये फर्ज तो दुनिया करे से पूरे, तने किमे नया काम कर दिया? और जमीन पै तू के मांगे से? जमीन तो अपना बाबू की से। बाबू की से, लेकिन मन्ने जितने बाबू वाले काम थे ना, वो सारे मन्ने करे हैं। भाई, वा तय करवा देगा तो बहुत ठीक रहेगा, ना तो ये कचेड़ी कोर्ट, ये क्यां खातर से? बाबू ने तो सारयां का नाम करवा राखी से, तेरे एकले का ना हो रही। आए, मैं तो तन्ने बड्डी माँ समझा करता, बड्डी बाहण ने, हैं? और तू यो कुकर्म करेगी मेरे के लिए? कुकर्म में के बिजली पड़े से, तेरा थोड़ी ले जा सूं हक, अक तेरे आली जमीन ले जा सूं, मेरा हक की ल्यूं सूं। ठीक से तो बेबे, तन्ने जमीन चाहिए ना, भाई कोन चाहिए ना, भतीजे कोन चाहिए ना? ये करूंगी मैं भी थारा, मन्ने चाहिए मेरी जमीन, जाके अपना दो चार प्लाट लेके ना, और बेचूंगी, दुगनी कीमत मिलेगी। ओहो, लालच। ठीक सै, कोई बात नहीं, लेकिन एक बात सुन ले, कोर्ट में जमीन नाम करवा दूं तेरे, लेकिन भाई ने मरा समझ लिए आज तै। अरे गाम राम घणा ए बड़ा सै, और काके ताऊआं के घणे रहे, उड़ै आ जाएंगी। अर चल, वो जमीन करवा दे। चल, दे सकते, चल, जमीन नाम इबे करवाऊंगा तेरे। के हंस रोवै सै? बता, के मैं नाचे गाए की लेऊं सूं के? हैं? इतना हंगा लगा रहा। हाँ, ऊपर माँ बाप देखते होंगे ना, वो भी सोचते होंगे मैं। माँ बाप की अरे, इतनी कित आई या? हाँ, कित आई। देखे आग लाग रही सै, सारा मैं हड़प लियूं, जमाना छोड़ूं।